बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारी भेणों, अॼु असां ठाहे रहिया आहियूं आनंद जो हलवो। ये तमामु आसान आहे ऐं ॾाढो मज़ेदार आहे। अचो त तव्हांखे ॿुधायूं त हिन में कहिड़ी कहिड़ी शयूं इस्तेमालु थींदियूं। सभ खां पहिरीं असां खणंदासीं 5 अदद आना या बेज़ा, 1 गिलास खीर जो, खंड जो 1 कप ऐं सना फोटा या नंढा फोटा, लूणु, गिहु जो कोप, किशमिश। सब खां पहिरीं असां आना हिकिड़े बाउल में तोड़े था वठूं, 5 ई आना। आननि खे चङी तरह मिक्स करे वठंदासीं। आननि खे फेटण खां पोइ हाणे हिन में असां विझंदासीं 1 गिलास खीर जो। हाणे असां हिन में शामिलु कंदासीं अधु चमचे खां तसो लूणु। सना फोटा असां छिले करे उन्हनि जा दाणा कढिया आहिनि, इहे असां हिन में विझूं था। 3 खां 4 सना फोटा आहिनि, नंढा फोटा। हिननि खे चङी तरह मिक्स करे वठंदासीं। हाणे असां हिन में शामिलु कंदासीं 1 कोप खंड जो, पर ही नंढो कोप आहे, वॾो कोप न आहे। हाणे असां 1 कप गिह जो हिन तईअ में विझंदासीं। तई असां गरम करे वरिती आहे। एतिरो घुमाइणो आहे त जीअं हिन में खंड जेका आहे न ॻरी वञे ऐं सभु शयूं पाण में चङी तरह मिक्स थी वञनि। गिह असांजो गरम थी चुको आहे, गिह असां हिन में शामिलु कंदासीं। अगर थोड़ी खंड बची भी हुई है तो पचाइण में हिन में चङी तरह ॻरी वेंदी। ये हलवो ठाहिण तमामु आसान आहे ऐं ॿारनि खे अक्सर करे ॾाढो पसंदि ईंदो आहे। जीअं जीअं हीउ पचंदो वेंदो तीअं तीअं हिनखे असां मिक्स कंदासीं, हिनखे चिंबड़ण न ॾींदासीं। आस्ते आस्ते पची करे पंहिंजी सही मक़दार में अची वेंदो। हाणे यदि तव्हां ॾिसंदव त कीअं पाण में हिकु गॾु थियणु शुरू थी वियो आहे। जीअं जीअं चिंबड़ंदो वेंदो तव्हां हुनजो साॻियो चलाईंदा वेंदा, पासनि खां हिनखे लाहींदा वेंदा, चिंबड़ण न ॾिजोसि। हिन में तव्हां जी देसी गिह, सिंधी गिह बि इस्तेमालु कंदो, न त हिनजो टेस्ट लाजवाब थी वेंदव। हिनखे तव्हां मानीअ सां खाई सघो था, नाश्ते में खाई सघो था, मानीअ खां पोइ बि इस्तेमालु करे सघो था। ॾाढो लज़ीज़ थींदो आहे ऐं ठाहिण में आसान आहे, ताक़त वारो बि ॾाढो आहे। यदि ॾिसो हाणे सुका गॾु थी वियो आहे न, पर हाणे हिनखे असां एतिरो ख़ुश्क कंदासीं त जेको हिन में पाणी आहे उहो ख़तमु थी वञे, खीर जेको सफ़ा ख़ुश्क थी वञे ऐं इहो बिल्कुलु गिह ते थी वञे। चङी तरह गिह में जेको आहे न भुञणो आहे, जीअं आने जी जेका आहे न स्मेल ख़तमु थी वञे, त जेका अक्सर करे ॿारनि खे वणे वेंदी। हाणे तव्हां ॾिसंदव त हिन में गिह निकिरणु शुरू थी वियो आहे। हिनखे मुसलसल घुमाइणो आहे त जीअं हिन में एॾा वॾा गोड़ा न ठहनि। गिह ते थी वियो, हिनखे चङी तरह हिते भुञणो आहे। 5 खां 6-7 मिंट हिनखे तव्हां जेको चङी तरह भुञी वठो। हिन में हिन जगह ते जेको आहे ड्राई फ्रूट बि विझी सघो था, अगरि तव्हांखे पसंदि आहे त हिन में किशमिश कोई शामिलु कंदो सोचे था।
हाणे हिनखे असां प्लेट में कढी था वठूं। असांजो अॻो सफ़ा तयारु आहे। हिन थोरो रंग बि मटाए छॾियो आहे, ॻाढ़ो थी वियो आहे। हिनखे असां हाणे प्लेट में कढी था वठूं। आहे खाइण लाइ उमेद त तव्हांखे ॾाढो वणंदो। इंशाल्लाह जल्दी मिलंदासीं टी ॿी वीडियो सां गॾु। असांजी वीडियो खे लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा ऐं पंहिंजे कमेंट्स सां असांखे आगाह कंदा। अल्लाह हाफ़िज़।